अग्रे पश्यामि तेजो निबिडतर कलायावली लोभनीयम् पीयूषा प्लावितोऽहं तदनु तदुदरे दिव्यकैशोरवेशं तारुण्यारम्भरम्यं परमसुखरसास्वाद रोमाञ्चिताङ्गैः आवीतं नारदादैः विलसदुपनिषत् सुन्दरी मण्डलैश्च नीलाभं कुञ्चिताग्रं घनममलतरं संयतं चारुभङ्ग्या रत्नोतं साभिरामं वलयितुमुदयच्चन्द्रकैः पिञ्चजालैः मन्दारस्रज्ञिवीतं तव पृथुकबरीभारमालोकयेऽहं स्निग्धश्वेतोर्ध्वपुण्ड्रामपि च सुललितां फालबालेन्दुवीथीं वृद्धिं पूर्णानुकम्पाणवमृदुलहरी चञ्चलद्भ्रूविलासैः आनीलस्निग्धपक्ष्मावलि परिलसितं नेत्रयुग्मं विभोते सान्द्रच्छायं विशाल अरुणकमलदलाकारमामुग्धतारं कारुण्यालोकलीला शिशिरितभुवनं क्षिप्यतां मय्यनाथे उत्तोङ्गोल्लासिनासं हरिमणिमुकुर प्रोलसद्गण्डपाली व्यालोलत्कर्णपाशाञ्चित मकरमणिकुण्डल द्वन्द्वदीप्रम् उन्मीलदन्तपङ्क्ति स्फुरदरुणतरच्छायबिम्बाधरान्तः प्रीतिप्रस्यन्ति मन्दस्मित मधुरतरं वक्त्रमुद्भासतां मे बाहुद्वन्द्वेन रत्नोज्ज्वलमलयभृता शोणपाणिप्रवालेनोपात्ता वेणुनालीं प्रसृतनखमयूखाङ्गुली सङ्गसारां कृत्वा वक्त्रारविन्दे सुमधुरविकसद्रागमुद्भाव्यमानैः शब्दब्रह्मामृत्यैस्त्वं शिशिरितभुवनैः सिञ्च मे कर्णवीथीम् उत्सर्पत्कौस्तुभश्रीततिभिररुणितं कोमलं कण्ठदेशं वक्षश्रीवत्सरम्यं तरलतरसमुद्दीप्रहारप्रतानं नानावर्णप्रसूनावलि किसलयिनीं वन्यमालां विलोलत् लोलम्भां लम्बमानामुरसि तव तथा भावये रत्नमाला अङ्गे पञ्चाङ्गरागैः अतिशयविकसौरभ्राकष्टलोकम् लीनानेकत्रिलोकी विततिमपि कृशां बिभ्रतं मध्यवल्ली शक्राश्मन्यस्ततप्तोज्ज्वलकनखनिभं पीतचेलं दधानं ध्यायामो दीप्तरश्मि स्फुटमणिरशना किङ्किणीमण्डितं त्वाम् ऊरूजारूतवोरू घनमुसृणरुचौ चित्तचोरौ रमायाः विश्वक्षोभं विशङ्क्य ध्रुवमनिशमुभौ पीतचेलावृताङ्गौ आनम्राणां पुरस्तान् न्यसनधृतसमस्तार्तपाली समुद्गच्छायं जानुद्वयं च क्रमपृतुलमनोज्ञे च जङ्गे निषेवे मञ्जीरं मञ्जुनाद्यैरिव पदभजनं श्रेय इत्यालपन्तम्
पादाग्रं भ्रान्तिमज्जत्प्रणतजनमनो मन्दरोद्धारकूर्मम् उत्तुङ्गाताम्रराजन्नखर हिमकरज्योत्स्नया चाश्रितानां सन्तापद्वान्तहन्त्रीं ततिमनुकलये मङ्गलामङ्गुलीनाम् योगीन्द्राणां त्वदङ्गेष्वधिक सुमधुरं मुक्तिभाजां निवासो भक्तानां कामवर्षद्युतरुकिसलयं नाथ ते पादमूलम् नित्यं चित्तस्थितं मे पवनपुरपते कृष्णा कारुण्यसिन्धो कृष्णा कारुण्यसिन्धो कृष्णा कारुण्यसिन्धो नित्यं चित्तस्थितं मे पवनपुरपते कृष्णा कारुण्यसिन्धो निःशेषतापान् प्रदिशतु परमानन्द सन्दोहलक्ष्मी अज्ञात्वा ते महत्त्वं यदिह निगदितं विश्वनाथ क्षमेताः स्तोत्रं चैतः सहस्रोत्तरमधिकतरं त्वत्प्रसादाय भूयात् द्वेधा नारायणीयं श्रुतिषु च जनुषा स्तुत्यता वर्णनेन स्फीतं लीलावतारैः इदमिह कुरुताम् आयुरारोग्यसौख्यम् स्फीतं लीलावतारैः इदमिह कुरुताम् आयुरारोग्यसौख्यम् नारायण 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 श्रीकृष्णार्पणमस्तु।